छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। बछर 2019 के आखिर म सीएम बघेल पत्रकार मन ले बात करत हुए बछर 2019 ल छत्तीसगढ़ बर उपलब्धि ले भरे हुए बताइस। किसान मन के ऋण माफी के संग नरवा गरुवा योजना अउ आदिवासी विकास बर सरकार द्वारा करे गए काम के जानकारी प्रदेश के लोगन ल बताइस। नवा बछर के जश्न हो सकत हे किरकिरा। पर्यावरण संरक्षण मंडल द्वारा रायपुर सहित छह बड़े शहर म फटाका फोड़े म लगिस प्रतिबंध। नियम के उल्लंघन करके फटाका फोड़े जाए म सख्त कार्रवाई करत हुए जेल भेजे के घलो देहे गए हे चेतावनी। मुख्यमंत्री शामिल होइस नवागढ़ म आयोजित राज्य स्तरीय गुरु घासीदास जयंती समापन समारोह म। कहिस, बाबा गुरु घासीदास जम्मो मानवता ल दिहिस शांति, प्रेम अउ भाईचारा के संदेश। 10 फरवरी के अस्तित्व म आही छत्तीसगढ़ के 28वां जिला। बिलासपुर ले अलग होके बड़का भूभाग अब गौरेला पेंड्रा मरवाही जिला के रूप म आही आगू। नवा जिला के उत्तर म कोरिया, दक्षिण म बिलासपुर, पूर्व म कोरबा अउ पश्चिम म होही मध्य प्रदेश के अनूपपुर जिला। कानून व्यवस्था के हाल ए हे कि अब प्रशासनिक अधिकारी मन भी सुरक्षित नइ हे। भनवारटंक के मरही माता मंदिर दर्शन करे गए बिलासपुर डिप्टी कलेक्टर संग चार युवक मन मारपीट करिन। आदतन बदमाश मन डिप्टी कलेक्टर ले जबरदस्ती रुपया के करिस मांग। बीजापुर म पुलिस नक्सली मुठभेड़ के बाद पुलिस के घेराबंदी म एक महिला नक्सली समेत पांच नक्सली गिरफ्तार करे गए हे। गिरफ्तार नक्सली मन ले पिट्ठू, नक्सल वर्दी अउ विस्फोटक सामग्री बरामद करे गए हे। डीआरजी, एसटीएफ, कोबरा अउ सीआरपीएफ जवान मन संग होए रहिस मुठभेड़। ठंड ले कांपिस प्रदेश, धुंध अउ खराब मौसम के कारण ट्रेन मन चलत हे लेट। ठंड के स्थिति ल देखत हुए प्रदेश के जम्मो जिला कलेक्टर मन ल सीएम बघेल दिए हे विशेष निर्देश, ताकि लोगन मन ल कोनो प्रकार के झन होए असुविधा। जशपुर म जंगल किनारे कार पार्क करके सूत गइस व्यापारी मुकेश जैन। अपहरण के आशंका ले परिजन लिखाइन रिपोर्ट, पुलिस के उड़ गइस नींद, 9 घंटा हलाकान रहिस पुलिस। अंबिकापुर गांधीनगर थाना के घंघरी गांव ले दिल ल झकझोर देहे वाला घटना आघू आए हे। नशा म धुत पिता 6 बछर के बेटा ल जला दिए हे। लइका के चीख पुकार सुन के पहुंचिन पड़ोसी, लइका के हालत हे नाजुक, जबकि आरोपी पिता हो गए हे फरार। साहित्यकार अउ अनुवादक राम सिंह ठाकुर के होइस निधन। राम ठाकुर के निधन होए म सीएम भूपेश बघेल गहरा दुख करे हे प्रकट। आरएसएस द्वारा बिलासपुर के चकरभाठा म प्राथमिक वर्ग के करे गइस आयोजन। 7 दिवसीय ए आयोजन म जिला भर के 105 स्वयंसेवक मन ल शारीरिक अउ बौद्धिक प्रशिक्षण देहे के संग आत्मसुरक्षा अउ व्यक्तित्व विकास के देहे गइस प्रशिक्षण। कार्यक्रम के समापन म शिक्षार्थी मन द्वारा दंड नियुद्ध के संग खेल के प्रदर्शन शिक्षार्थी मन द्वारा करे गइस। भोपाल सांसद साध्वी प्रज्ञा अउ यूपी के सीएम योगी आदित्यनाथ ल लेके सीएम के द्वारा दिए गए बयान ऊपर रायपुर सांसद सुनील सोनी करिस पलटवार। सीएम के बयान ल रायपुर सांसद सुनील सोनी बताइस साधु संत मन के अपमान, सीएम ल माफी मांगे की दिहिस हिदायत। बालोद के देवरीडीह म बघवा के गोड़ के निशान मिले ले मचिस हड़कंप। गोड़ के निशान मिले ले क्षेत्र म बघवा होए के बढ़िस संभावना। विभाग होइस सतर्क, सर्चिंग करिस शुरू। सुरक्षा ल देखत हुए मुनादी करा के घर के बाहिर जानवर मन ल बांधे ले करे गए मना। त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर नामांकन होइस शुरू। सरगुजा म मंत्री टीएस सिंहदेव के भतीजा आदितेश्वर शरण सिंहदेव घलो बिसाइस चुनाव बर नामांकन। लोरमी क्षेत्र म साल के आखिरी दिन 61 बछर के महिला के कर दे गइस हत्या। हत्यारा मन घर म चोरी के वारदात ल अंजाम देहे के बाद महिला ल उतारिस मौत के घाट। पुलिस अज्ञात हत्यारा मन के खिलाफ मर्ग कायम करके जांच म जुटिस। कोरबा जिला के पाली क्षेत्र म दर्जीपारा अउ जलगे पंचायत क्षेत्र म हाथी मन के दिखिस धमक। दू अलग-अलग हाथी मन के झुंड द्वारा हमला करे गए हमला म ग्रामीण मन के आठ घर होइस धराशायी। कपकपात जाड़ म परिवार के लोगन भाग के बचाइस अपन जान। नगरीय निकाय चुनाव बर महापौर, सभापति, अध्यक्ष अउ उपाध्यक्ष चुने बर भाजपा के पर्यवेक्षक होइस तय। बृजमोहन अग्रवाल ल रायपुर, त बिलासपुर म प्रेम प्रकाश पांडे, उहें धमतरी के चंद्राकर ल देहे गए हे प्रभार। तिल्दा के खरोरा म राष्ट्रीय सेवा योजना इकाई द्वारा 7 दिवसीय शिविर के होइस आयोजन। शिविर के समापन ग्राम म सरपंच महेतरू राम साहू, प्राचार्य हरीश देवांगन, विद्यालय के सबो शिक्षक सहित गांव के गणमान्य नागरिक अउ लइका मन रहिस उपस्थित। भरत देवांगन स्कूल खरोरा के एनएसएस के स्वयंसेवी छात्र, जिन 20 गर्ल्स थी और 30 बॉयज़ थे। हम 24 से 30 तक ग्राम इल्दा में एनएसएस कैंप का आयोजन किए। इसमें प्रथम दिवस हमारा उद्घाटन हुआ। यहाँ पर इसका उद्देश्य है समूह जीवन यापन के माध्यम से हमारे व्यक्तित्व का विकास करना है और एनएसएस का जो लक्ष्य है कि समाज सेवा के माध्यम से अपने व्यक्तित्व का विकास करना। तो हमारे जो इस थोड़ा सा शहरी जो एरिया के अंचल के छात्र हैं, जब गांव में जाते हैं, लोगों से मिलते जुलते हैं और जो भी वहाँ पे समस्या रहती है, उनको दूर करते हैं। बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम पंचायत सिंघनपुरी के खामी गांव म मानवता ला शर्मसार करे वाला मामला आहे आगू। चार से पांच लोगन मन दबंगई करके कांजी हाउस के नाम से बिना कोई सरकारी परमिशन के गाय अउ बइला मन ला सड़क किनारे घेरा बना के रखे हे, जेमा गाय गरुआ मन बर न तो चारा के व्यवस्था, न ही गाय मन के रहे के आवास हे, जेकर कारण बरसात, पानी अउ ठंड म खुला रहे से गाय गरुआ मन बीमार होथे। दबंगई देखात हुए करे जात हे 400 से 500 के अवैध वसूली। हाँ, गाय गरुआ ला गांव के मन खुला जगह म छेंक के घेरा करके रखे हे, ओमा ठंड के कारण बीमार होए के संभावना हे कि ओमा मर भी सकथे। दुर्ग म नव वर्ष के मद्देनजर जिला म शांति व्यवस्था बनाए रखे बर पुलिस के जवान सक्रिय हो गए हे। उहें, दुर्ग एसपी अजीत यादव ह जम्मो होटल अउ रेस्टोरेंट के संचालक मन के मीटिंग लेके उमन ल नियम के अनुसार आयोजन के निर्देश दिए हे। रात्रि के 12 बजे के बाद कोनो भी तरह के पार्टी या जश्न शॉपिंग मॉल, होटल म नइ मनाए जाए। होटल संचालक मन एखर सहमति दिए हे। न्यू ईयर ल देखत हुए कुल 34 स्थान म वाहन के चेकिंग बर पॉइंट घलो लगाए गए हे। अब मौका है घर बैठे टीवी और स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर में जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता में भाग लेके घर लावा टीवी और स्मार्टफोन। त अब बेरा है छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव